मोर दिल के रद्दा तोर दिल तक जाथे, नइ हे कहूँ आना जाना रे। चारों मुड़ा तोला खोजत मैं रहिथों, गाँवे गँवई अउ सिवाना रे। आँखी मूंदे तोला सपना म देखों, दिखथस तहीं हर ठिकाना रे। का तैं मोला मोहनी डार दिए रे, का तैं मोला मोहनी मार दिए ना। बहुत अच्छा रहिस हे, मतलब घर परिवार जैसे ही लगे। बीच में लड़ाई झगड़ा करना, फिर तुरंत मिल जाना, फिर तुरंत एक दूसरा के टांग खींचना। यहाँ तक कि सर मन भी बहुत ऐसे रहा हमर मन सन कि दोस्त। ओ होटल वाला टूरा रहिस हे ना रे, बड़ दिन होगे दिखत नहीं हे, ओला देखेस का? तहन ओ कथे, "कोन? ओ गोलू?" फिर मैं एकदम ऐसे चौंक के देखथों, त हाँ, बड़ दिन होगे दिखत नहीं हे। ओला कोन देखना चाहिए रे, निच्चट छी छोरा रहिस हे, बने करेस ते ओला रिजेक्ट कर देस। नहीं रे, मोला लगथे ना मैं ज़्यादा बोल डारे हूँ, गलत कर डारे हूँ। प्यार ही तो करत रहिस हे बेचारा मोर से। बेचारा? संगवारी हो, जय जोहार। मैं हूं चंपेश्वर गोस्वामी और आज हमर कार्यक्रम में आए हे एक बहुत ही सुंदर प्रतिभा से संपन्न हीरोइन अनामिका यदुवंशी, जय जोहार। जेन अभी का तैं मोला मोहनी मार दिए रे। का तैं मोला मोहनी मार दिए, ये मा बेहतरीन एकर मन के अदाकारी देखे बर मिले हवे। अउ का तैं मोला मोहनी मार दिए के का अनुभव हे, तेला बताओ आप। अच्छा, सबले पहले तो आपके स्वागत हे जी, हमर ये चैनल में। जय जोहार। जय जोहार। मोर नाम अनामिका यदुवंशी है और मैं यहीं रायपुर के रहने वाली हूँ। और ये मूवी से मैं पहली बार डेब्यू करत हूँ। एखर पहली मैं, हाँ, कुछ भी मोर एक्सपीरियंस नहीं है, तो बहुत कुछ सीखे ल मिलिस हे सर मन से। पहली बार आना मतलब बहुत चैलेंजिंग रथे, तो बहुत कुछ सीखे ल मिले मोला। तो बचपन से सपना रहिस हे कि स्क्रीन में दिखूं, हीरोइन बनहूं? जी, बचपन से छोटे रहे हूँ मैं, तो मोला डांस करे के भी बहुत शौक है। तो जब मैं मूवी देखों या गाना वाना देखों, या मोर दादी दादा मन भी छत्तीसगढ़ी पिक्चर बहुत देखे, तो ओखर मन के साथ बैठ के मैं भी देखों, तो मैं भी सोचों कि काश मैं भी हीरोइन होतेंव। तो बचपन से ही सपना है कि एक बार हीरोइन बनना है मोला। तो फिर जब हम कोई सपना देख लेथन तो तैयारी घलो करे लगथे। जी। तो वो हीरोइन बने बर का का तैयारी करत रहे हस? मैं कुछ भी तैयारी नहीं करे रहे हूँ, मतलब मोर शौक रहिस हे कि मोला हीरोइन बनना है। एक्टिंग वैक्टिंग भी उतना अच्छा साथ नहीं रहिस हे। वो तो अच्छा है कि सर मन इतना सपोर्ट करे हे, कोई भी नया कास्ट लेके ओला अच्छे से सिखाना, ओला मतलब एक एक चीज़ स्टेप से बताना, तो सर मन बहुत हेल्प करिस हे। मैं कुछ भी मतलब एक्टिंग उतना अच्छा से आत नहीं रहिस मोला। तब पिक्चर ला खोजत खोजत आप गे हो कि पिक्चर वाले मन आप मन ला खोजत खोजत आइस हे? मोर बहिनी के पहली कांटेक्ट में रहिस हे बे, रियल एस्टेट के थ्रू कहीं से नंबर सर के मिले रहिस हे बे, उमेश सर हमर जो डायरेक्टर हैं, तो वो मतलब डाले कि ये ऑडिशन है, इस दिन है करके। तो मैं, हाँ, मोर बहिनी किहिस मोला कि दीदी तोला तो बहुत शौक है ना, तो देखे एक बार जाके ट्राई करिहा। तो मैं गे हूँ, फिर वहाँ सर ऑडिशन लिस हे और पूछिस हे बे मोला कि मतलब ते कुछ एल्बम एल्बम करे हस का, या फिर मतलब कोई ऐसा रील वील बनाते हो? तो मैं कहे हूँ, नहीं सर, ऐसा सब तो मैं कुछ नहीं करे हूँ, पहली बार है। थोड़ा मुश्किल रहिस बताना कि मेरे पास कुछ भी, मतलब मोर कर कुछ भी नहीं रहिस हे ये सब चीज़ दिखाए के। तो सर किहिस हे, ठीक है, एक बार ऑडिशन लेथन और अपन वीडियो बना के भेजबे। तो फिर मैं वीडियो बना के भेजूँ, तो सर किहिस हे, ठीक है, ऑडिशन में आ जाना। फिर मैं ऑडिशन दे हूँ, तो सिलेक्ट करिस हे सर। के ठन वीडियो बनाए रहे हस? बहुत सारा वीडियो बनाऊँ, अलग अलग टाइप के वीडियो बनाऊँ। कैसे, कौन कौन तरह के वीडियो रहे ओमा? जैसे गुस्सा वाला रहिस होही, हाँ, थोड़ा बढ़िया एकदम ऐसे देखे वाला रहिस होही, रोमांटिक वाला, थोड़ा निराश वाला, जैसे छत्तीसगढ़ी में एक मुस्कान साहू के रहिस हे बे कि मतलब हमर माथा में लिखा है कि दारू तो हमर, कुछ ऐसे रहिस हे बे मुस्कान साहू के डायलॉग, करण खान और मुस्कान साहू के जो मूवी है, ओमा के डायलॉग ला मैं बहुत सारा बनाए रहूँ। फिर हिंदी मूवी के भी बहुत छोटे छोटे क्लिप्स ला बनाए रहूँ, सर कर भेजों मैं व्हाट्सएप में, सर देख के कहा थोड़ा और बेटर कर सकथस, तो ऐसे करके थोड़ा बहुत इम्प्रूव होइस मोर एक्टिंग ह वहाँ से। मतलब तगड़ा ऑडिशन होए है। जी। एकाएक सिलेक्शन नहीं हुआ है। जी, और एक बार तो नहीं हुआ है, ऑनलाइन भी ऑडिशन होए बहुत सारा, और ओखर बाद वर्कशॉप भी रखे रहिस हे एक हफ्ता के, ओखर बाद फिर मूवी में आन। त अनामिका, दादा दादी ह छत्तीसगढ़ी पिक्चर देखा है अब्बड़? जी, बहुत देखा। त ओकर मन सन में जो छत्तीसगढ़ी पिक्चर देखत रहे होबे, त दादा दादी मन घलो कहा है का कि तहूँ एक आध दिन पिक्चर विक्चर में दिखबे, ऐसे कि के? का ओकरो मन के एक ठन रथे ना कि घर के लइका मन दिखाए करके। जी। त कैसे ढंग से उत्साहित करय ओमन? मैं डांस करों, जैसे मोर स्कूल में फंक्शन वंक्शन कुछ होए, त मैं डांस करों, त मोर दादा मन बहुत पसंद करे, हर चीज़ में मोर सपोर्ट करे। भगवान वाला गाना में भी डांस करों, त जंवारा वारा बनाए मोर दादा हा। तो वो हमेशा से खुश रहा है कि ये लड़की मतलब कुछ तो अच्छा करही आगे जाके, मोर दादा मन। त वो समय जैसे जंवारा वगैरह कुछ रहा है, तो कुछ देवी मैया वगैरह के कुछ काम वाम मिले का? मतलब ना, एक गाना है, उसमें जंवारा के, ओखर बारे में बात करे हेवे जंवारा के। तो मोर दादा ह ना खेत में जाके एक दिन पहली छोटे-छोटे घास फूस ला एक टुकनी में भर के लेके आए, ओखर बाद ओला मैं मतलब डांस करेंव जब, तो ओला ऊपर सर में रख के डांस करेंव, ऐसे टाइप के तैयारी करे रहिस। परिवार तरफ से भी काफी सपोर्ट मिले है। जी। जब फिल्म लाइन में आए के बात करे होबे तो परिवार से भी चर्चा करे होबे? जी। तो रोकिस टोकिस होही, कहाँ जाबे पिक्चर लाइन में, बने पढ़ लिख, नौकरी चाकरी कर। हाँ, अब मैं नौकरी तो करते रहेंव थोड़ा बहुत इसने छोटे मोटे, और ये तो मोर सपना रहिस, शौक रहिस, त मैं बात भी करे हूँ घर में मम्मी पापा से। एक दो बार बोलिस हे, समझाइस कि देख बेटा, मतलब अच्छा से काम करत हस, सेट हो गे हस, त काबर ये सब में करत हस? मैं कहेंव पापा, एक दो बार मैं ट्राई करके देखना चाहत हूँ, बचपन से मोर सपना है। तब मम्मी पापा भी उतना नहीं रोकिस हे, सपोर्ट करिस हे, तब जाके मैं यहाँ तक पहुँचे हूँ। न मम्मी पापा ल मना घलो डरेस? हाँ। अच्छा। जी। का तरीका है भाई मनाए के? मतलब प्यार करथे ना मम्मी पापा बहुत, और मैं भी ओमन ला प्यार करथों। तो एक बार मैं ऐसे कहेंव कि अगर नहीं करहूँ ना, तो हमेशा मोला कहीं ना कहीं लगही आगे जाके कि मैं एक बार तो नहीं ट्राई करे हूँ। तो ये ऐसे ही बोले तो मोर पापा मान गए कि ठीक है बेटा, कर ले। तो मम्मी पापा ल घलो खुश रखे लागथे, तो मम्मी पापा ल खुश रखे बर काय करथस? काबर कि मम्मी पापा तो आपके बात पूरा मान गे। जी। तो पापा ल कैसे खुश रखथस बता, का खवाथस, का पियाथस? मोर पापा तो घर के देसी खाना ही ज़्यादा पसंद करथे, बाहर वाहर के खाए नहीं, लेकिन जो भी बोलथे मैं पापा मम्मी के बात बहुत मानता हूँ। तो खाना वाना बनाए बर आथे नहीं? जी, सब टाइप के खाना आथे मोला। टेस्टी खाना कि इसने काम चलाऊ? नहीं नहीं, टेस्टी बनाता हूँ। मतलब घर में जब मैं खाना बनाता हूँ तब मोर घर में सब कहथे कि सबसे अच्छा खाना बनाथस ते करके। भाई एक आध दिन टेस्ट करे जाए, का का आथे खाना बनाए बर? साउथ इंडियन में डोसा, इडली, उपमा, और छत्तीसगढ़ के तो सब आथे मोला, जो भी चीला, फरा, ये सब कुछ, मोटा रोटी, अंगाकर रोटी, मोर मम्मी ह बनाए। बचपन में गाँव में रहन हमन पहली, त मोर मम्मी ह वो पत्ता रथे, तेमा ऐसे रोटी रख के अंगाकर रोटी जला के बनाए, तो ओला भी देखे हूँ मैं ह। वो कभी बनाए नहीं हूँ, लेकिन पता है बनाने के तरीका। छत्तीसगढ़ी गाना सुनथो आप? जी, अभी ये जब से ये लाइन में आ हूँ मैं, छत्तीसगढ़ी मूवी करत हूँ जब से, तो बहुत सारा गाना मैं सुने हूँ। तो अभी तो आपके पिक्चर के जोन गाना है, नवा नवा तरीका के गाना उमेश चौहान जी लेके आइस हवे, बढ़िया बढ़िया गाना लेके आए हे। जी, बहुत सुंदर। तो ओमा के एक आध ठो गाना सुरता है? हाँ, सुरता है। सुना सकत हो? हाँ, बिल्कुल। चलो, शुरू हो जाओ फिर। मोर दिल के रद्दा तोर दिल तक जाथे, नइ हे कहूँ आना जाना रे। चारों मुड़ा तोला खोजत मैं रहिथों, गाँवे गँवई अउ सिवाना रे। आँखी मूंदे तोला सपना म देखों, दिखथस तहीं हर ठिकाना रे। का तैं मोला मोहनी डार दिए रे, का तैं मोला मोहनी मार दिए ना। बढ़िया है। ये हमर टाइटल सॉन्ग है मोहनी गाना के। हाँ, बहुत बढ़िया गाए हो आप, सिंगर घलो बन सकत हो, ऐसा लागत मोला। उतना भी अच्छा नहीं है हमारा आवाज है। अच्छा, खुद मान लो। बाथरूम सिंगर हूँ। अरे नहीं, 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 अभ्यास करे जाए ना, जी, जी। तो सब कुछ हो जाथे। तो अब तो ऐसे होही कि एक पिक्चर में काम करे के बाद में फिल्म के लिए ऑफर आए के शुरू हो गए होही। हाँ, अभी एक, मतलब, सर बताए बर मना करे, लेकिन है अभी मूवी मोर नहीं, मैं तो नाम वाम नहीं पूछा हूँ। जी, जी। काबर रिलीज होए के बादे हमन देखे के बाद नाम पूछथन। जी। हमला ये समझना है कि भाई जब उमेश जी के, उमेश चौहान जी के पिक्चर करे हो तो ओकर कुछ बेनिफिट मिलिस कि नहीं मिलिस? जी। तो पिक्चर में काम मिलना आसान होवत है अब। जी, आसान तो है। पहला मूवी भी बहुत मुश्किल से मिले, मतलब ऑडिशन वगैरह दे हों और बहुत टाइम से मैं ट्राई करत रहे हों। तेखर बाद जाके अब जब मैं जॉब करे लग गए हूँ, तब तक मैं ओखर पहली भी ट्राई करत रहे हूँ, तो वो भी पहला भी बहुत मुश्किल से मिले। अब ए साइड मोला लगथे कि इजी हो जाही। तो जब अब बहुत अकन काम मिले ऊपर मिलना शुरू हो जाही, त फिर ऐसे मत हो जाए कि जॉब वॉब ला छोड़ना पड़ जाए। हाँ। वो दिन के अगोरा है का? हाँ, बिल्कुल। मैं चाहत हूँ कि ये वाले लाइन में ही मैं करूँ आके, तो अगर ये वाले लाइन में मैं थोड़ा बहुत अच्छा करे लग जाऊँ, तो मैं जॉब ला छोड़ दूँ। चल, हमर शुभकामना है। अतका कमाओ, अतका कमाओ कि जॉब ले बाहिर कमाओ आप। अउ बहुत बढ़िया मेहनत करो। अउ एक चीज़ हे कि कभी भी कोई भी कलाकार तो शांत रहे नहीं, तो एल्बम वगैरह में जैसे अभी तो डायरेक्ट हीरोइन बन गए हो आप, जी। तो अब ऐसे तो नहीं होही कि अब एल्बम वगैरह में काम मिलही तो नहीं करो? हाँ, अभी तक तो नहीं करे हूँ, कुछ अच्छा मिले नहीं है। अगर अच्छा एल्बम कोई मिल जाही तब जरूर करहूँ। थोड़ा रेट ला बढ़ा के करना है। नहीं, मतलब अच्छा टाइप के गाना, म्यूजिक थोड़ा अच्छा टाइप के मिल जाही ता। अच्छा, कौन कौन तरह के गाना के आपके इच्छा है या कौन तरह के मूवी आप आगे भविष्य में करना चाहत हो? अभी जो हमारे मूवी है वो सुपरनेचुरल बेस है, महिला, मतलब ऐसे कुछ छत्तीसगढ़ के माटी से जुड़े हुए मूवी है। तो एखर आगे भी ऐसे टाइप के मूवी करना चाहूँ। छत्तीसगढ़ के बारे में जो दंत कथा है वो सब ला, वो उखर बेस पे मूवी बनही, तो वो सब करना चाहूँ। रोमांटिक मूवी, एक्शन मूवी, सब टाइप के मूवी करना चाहूँ। अनामिका यदि अभिनेत्री नहीं बनही तो का बनही? या अब तो अभिनेत्री बन गए हो। जी। और अभिनेत्री नहीं बनते हो तो फिर का बने के सपना रहिस हे? डॉक्टर बने के। जी। तो मरीज वरीज मन के वो चोट वोट ला देख के डर्राए वाले बात हो जाथे ओमा तो। नहीं, आदत हो गई है। अच्छा, कर लो आप। जी, जी, कर लो। नहीं तो हमन तो, हम कोनो जगह खून वून ला देखथन तो चक्कर आए के चालू हो जाथे। अच्छा। अउ हमर डॉक्टर के फील्ड में तो ये सब रोज के बुता है, आप कर डरहू। जी, कर डरहू। कोई कष्ट नहीं है ना? नहीं है। तो भविष्य में आप यहू जिनिस ल अपन दिमाग में रखो कि एकर से का होथे कि लोगन मन के सेवा हो जाथे, जी। जेन जरूरतमंद हे ओकर मन के सेवा हो जाथे। जी। अउ का का योजना है आपके? अभी तो यही लाइन में मोला जाए के हेवे, बहुत मोला इच्छा हेवे पिक्चर बनाए के। का विधिवत कोनो जगह आप सीखे हो, डांस वांस आथे तो? नहीं, बचपन से मैं गाना वाना देख के कॉपी कर लेता हूँ स्टेप वेप ला। बॉलीवुड के सॉन्ग हो चाहे छत्तीसगढ़ी गाना हो, अगर कुछ है तो ओला देख देख के मैं हा कॉपी कर लेता हूँ, तो घर पे ही सीखे हूँ। वो बॉलीवुड में एक तो मेरे ढोलना वाला गाना है, हाँ, हाँ। बड़ा बड़ सब डांस करथे, तो उहू म आ जाथे आप ला डांस करे बर? हाँ, मैं अगर करना चाहूँ तो पूरा सेम टू सेम कॉपी कर लूँ। कोई भी गाना देख के कॉपी कर लेते हो आप? प्रैक्टिस कर लूँ तो हो जाही। अच्छा, अच्छा, प्रैक्टिस कर लो तो हो जाही। ठीक है। अउ जैसे बहुत कन एक व्यक्तिगत चीज भी होथे, जैसे खुद ला एक अपन खुद के रुचि भी होथे, तो मूवी वगैरह से या कलाकारी से जब आप फ्री होत हो तो अपन जो खाली समय है ओकर सदुपयोग कैसे करत हो? खाली समय तो ज़्यादा मोला मिले नहीं, काबर कि मैं हा काम भी करथों, दूसरा एक मोर जॉब भी करथों, और ओकर बाद उही में बहुत टाइम हो जाथे। कभी कभी नाइट लेट से घर पहुँचथों, और जिस दिन छुट्टी रहथे वो दिन मैं हा कुछ अपन घर में करथों, घर के काम ला करथों, मम्मी के हेल्प करथों। तो उतना ज़्यादा टाइम तो नहीं मिले, लेकिन मिलही त मैं हा डांस क्लास, योगा वगैरह वो सब जाना पसंद करहूँ। स्विमिंग मोला बहुत पसंद है। तोरे बर आथे? तोरे बर सीखत हूँ मैं अभी। अरे, जी। तो तरिया वरिया में तोरे नहीं हो का? नहीं, नहीं, मैं गाँव में रहे नहीं हूँ ना। अच्छा। शुरू से रायपुर में हमन आ गेन, तो गाँव में रहना नहीं होइस, त गाँव में रहते तो तालाब वालाब में जाते हो। लेकिन छत्तीसगढ़ी बढ़िया बोलत हस। जी, छत्तीसगढ़ी तो घर में सब झन बोलथे। अच्छा है। जी। बहुत बढ़िया है। अब कुछ कुछ बात है, जैसे होथे ना कि फलाना हीरो मोला बहुत पसंद है, फलानी हीरोइन मोला बहुत पसंद है, त कौन हीरो सबसे ज़्यादा पसंद है? अभी मतलब पहली भी मैं मूवी देखत रहे हूँ, त सबसे पहले छोटे रहे हूँ त अनुज शर्मा के मूवी देखे रहे हूँ, मया, जब मैं बहुत मैं वहाँ एकदम वहाँ बम्बई से लेके यहाँ तक के बात करत हूँ। अच्छा, ऐसे में तो मोला ऋतिक रोशन बहुत पसंद है। हाँ, शुरू देखे, से। फट ले जवाब दे दे। बचपन से। और हीरोइन? हीरोइन श्रद्धा कपूर। खाना में का पसंद है? खाना में साउथ इंडियन भी पसंद है, छत्तीसगढ़ी खाना सबसे ज़्यादा पसंद है। अच्छा, गुस्सा कब आथे? हर बात पे, छोटी छोटी बात। हाँ। और खुशी कब, खुशी के बात का होथे? खुशी के बात? मतलब ये है कि कोई एकदम ऐसे कोई खुशी के क्षण रहिस होही, जब हाँ, मजा आ गे मोला, एकर ले बढ़िया समय तो हो ही नहीं सके। अभी जब हमर मूवी रिलीज हो रही 2 तारीख के, सबसे बड़ा खुशी मिले रहिस। अपन जो टीम मेंबर है, ओकर साथ कैसे रहिस ट्यूनिंग? बहुत अच्छा रहिस हे, मतलब घर परिवार जैसे ही लगे। बीच में लड़ाई झगड़ा करना, फिर तुरंत मिल जाना, फिर तुरंत एक दूसरा के टांग खींचना, यहाँ तक कि सर मन भी बहुत ऐसे रहा है हमर मन सन कि दोस्त, तो बहुत अच्छा नहीं तो है। मोला तो नहीं लगे कि तैं मस्ती वस्ती भी घलो करत होबे करके, तो बहुत सीरियस हस। मैं करत हूँ, अभी नहीं करत हूँ। सहेली मन सन कैसे हस? सहेली मन सन बहुत मस्ती करत हूँ। अच्छा, गुपचुप खाना पसंद है? हाँ, बहुत पसंद है। बहुत बढ़िया। तो ओवरऑल अभी कला के क्षेत्र में एक सबसे महत्वपूर्ण चीज होथे, सोशल मीडिया। जी। सोशल मीडिया म कतका एक्टिव हो, कतका जरूरी मानथो आप सोशल मीडिया ला? सोशल मीडिया मतलब अगर आप सही तरीके से यूज़ करबो तो बहुत आगे बढ़ सकता है, गलत तरीके से यूज़ करबो तो सब खत्म भी हो जाही। तो एक्टिंग के लिए बहुत अच्छा है बे, देख देख के हम सीख सकथन या कुछ हमन ला संदेश देना है दूसरा मन ला, तो सोशल मीडिया के थ्रू जल्दी से पहुँच सकथे। और मतलब हमन ह डोर टू डोर काखरो कर जा नहीं सकन, तो सोशल मीडिया में कोई मतलब काखरो कल्चर के बारे में बतात हेबे जाके कि एखर घर में ऐसे होथे, ये गांव में ऐसे होथे कल्चर, एखर मन के खाए पिए के कुछ भी चीज़, तो सोशल मीडिया के माध्यम से हमन देख सकथन। सबसे बड़े इम्पोर्टेंट चीज़ तो एक्टिंग ही लगथे मोला भी, कि कोई अगर करत हेबे एक्टिंग तो ओला देख देख के हमन भी सीख सकथन। बिल्कुल सही है, देख देख के सीखना है और खूब आगे बढ़ना है। और संगवारी हो, अनामिका यदुवंशी ला सपोर्ट करो। ऐसा नवा जोन कलाकार है, ओमन ला हम मौका देबोन, ज़्यादा ले ज़्यादा ये हमर मन के आगू में आही, अपन कला ला दिखाही, तो निश्चित रूप से खूब आगे बढ़ही, खूब तरक्की करही। और अब का तैं मोला मोहनी का हरे? मार दिए। मार दिए। ओकर कोई डायलॉग याद है? हाँ, याद है। मतलब मोर सहेली, हाँ। ओमा बने हेबे, काजल नाम है ओकर, अउ ओमा मोर नाम ममता हेबे पिक्चर में। त हमन दोनों झन बात करथन, त ओमा ऐसे बातचीत है कि वो टाइम में पहली तो मैं भाव नहीं दे लड़का ल, फिर बाद में मोला भी थोड़ा थोड़ा प्यार होए लगथे। अच्छा, प्यार घलो होए लगथे पिक्चर में? थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा। हाँ, बाकी तो आप देख के जानो। ऐसे में प्यार व्यार तो नहीं होत ना? नहीं, ऐसे में नहीं। ऐसे में ठीक है। जी। हाँ। तो पिक्चर में थोड़ा थोड़ा प्यार होए ल धर लेथे। जी। त फिर मैं, हाँ। तब बातचीत होथे हमर मन के बीच में। तो त रुक ना, तब मैं लाइट कैमरा एक्शन नहीं कहूँ, हाँ। तब शुरू होबे, ठीक है ना? ठीक है। तो फिर लाइट कैमरा एक्शन। ओ होटल वाला टूरा रहिस ना रे, बड़ दिन होगे दिखत नहीं है, ओला देखेस का? तहन ओ कथे, "कोन? ओ गोलू?" फिर मैं एकदम ऐसे चौंक के देखथंव, त हाँ, बड़ दिन होगे दिखत नहीं है, ओला कोन देखना चाहिए रे? निच्चट छिछोरा रहिसे, बने करेस ते ओला रिजेक्ट कर देस। नहीं रे, मोला लगथे ना मैं ज़्यादा बोल डारे हूँ, गलत कर डारे हूँ। प्यार ही तो करत रहिसे बेचारा मोर से। बेचारा? बस। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। पूरा तैयारी के साथ अनामिका हमर बीच में आए हे। तो अनामिका, जी। अउ कुछ कहीं कहना है संगवारी मन से? अउ बस अतना कहना चाहूँ कि एक बार हमर मूवी अभी यूट्यूब में आने वाला है, ता जरूर देखो, बहुत अच्छा मूवी है। अउ हमन कुछ नया कॉन्सेप्ट में बनाए के कोशिश करे हन, आप मन ला जरूर पसंद आही। तो बहुत अच्छा है मूवी, जरूर देखो, बहुत प्यार दो अपन। ये चूरी के घलो ये पिक्चर में कुछ रोल है का? नहीं, ये ला मैं इसने पहने, अभी चला ट्रेंडिंग में कश्मीरी चूड़ी। कश्मीरी चूड़ी ट्रेंडिंग में चलत है। मैं कहा पिक्चर में ये चूरी के कोई रोल नहीं है। नहीं, नहीं। चल, बहुत अच्छा लगिस, जी, आप हमर कार्यक्रम में आए हो, जी। बड़ बढ़िया गोठ बात करे हो, गाना घलो सुनाए हो, अपन पिक्चर के अपन रोल घलो हमन ला दिखाए हो। जी। बहुत अच्छा लगिस, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। संगवारी हो, इसने हमर कार्यक्रम ला देखत रहो, मया लगा के देखत रहो। फेर मिलबो नवा एपिसोड में नवा मेहमान संग। देवा विदा, जय जोहार।